अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। Presented by Bittu Malangia Entertainment. Star Digital Recording Studio, Dalsing Sarai. ए राजा बीतल जाता रघ के बेरिया, रउआ काहे करता निये तना देरिया। ए राजा बीतल जाता रघ के बेरिया, रउआ काहे करता निये तना देरिया। हाली पेनी पियरिया माथे बान्हली पगड़िया, हाली पेनी पियरिया माथे बान्हली पगड़िया। हाली छठी घाटे चली सैया जी, मथावा पदौरा उठाले सैया जी। छठी घाटे चली हाली हाली सैया जी, मथावा पदौरा उठाले सैया जी। छठी घाटे चली हाली हाली सैया जी। Presented by Bittu Malangia Entertainment. होला भीड़ छठी मैया के घाटे, हाली से दौरा उठाली न माथे। हमहू बबुआ के ले हम साथे, गड़ी भीड़ सैया रहिया में बाटे। होला भीड़ छठी मैया के घाटे, हाली से दौरा उठाली न माथे। हमहू बबुआ के ले हम साथे, गड़ी भीड़ सैया रहिया में बाटे। केला से बना रियल लेके सुपावा सजैनी, केला से बना रियल लेके सुपावा सजैनी। देखी चाची संगे जाले चाचा जी, मथावा पदौरा उठाले सैया जी। छठी घाटे चली हाली हाली सैया जी, मथावा पदौरा उठाले सैया जी। छठी घाटे चली हाली हाली सैया जी। Presented by Bittu Malangia Entertainment. छठी मैया के महिमा महान बा, यही से मैया के पूजत जहान बा। यूपी बिहार में होला पूजनवा, जगमग करेला माई के भवनवा। छठी मैया के महिमा महान बा, यही से मैया के पूजत जहान बा। यूपी बिहार में होला पूजनवा, जगमग करेला माई के भवनवा। राइटर पंकज निराला बाटे माई के सहारा, राइटर पंकज निराला बाटे माई के सहारा। अर्ज सुधीर के भाग खोले जी, मथावा पदौरा उठाले सैया जी। छठी घाटे चली हाली हाली सैया जी, मथावा पदौरा उठाले सैया जी। छठी घाटे चली हाली हाली राजा जी। राजा बीतल जाता रघ के बेरिया, रउआ काहे करता निये तना देरिया। ए राजा बीतल जाता रघ के बेरिया, रउआ काहे करता निये तना देरिया। हाली पेनी पियरिया माथे बान्हली पगड़िया, हाली पेनी पियरिया माथे बान्हली पगड़िया। हाली छठी घाटे चली सैया जी, मथावा पदौरा उठाले सैया जी। छठी घाटे चली हाली हाली सैया जी, मथावा पदौरा उठाले सैया जी। छठी घाटे चली हाली हाली सैया जी। Presented by Bittu Malangia Entertainment.